मोहरी बजइया रे। हाँ। मोहरी बजइया के मुंह के लार ह पोंगरी कोती निकला। कइसे कका? त मोहरी बजइया काय कहे, सरर सोहारी, सोहारी खाबो। त वो निशान बजइया खालत बेन रहा। या लोहा का कसकुटी होय बरोबर चकराय चकराय बजात। गोंज गोंज के खाबो, हन हन के खाबो, गोंज गोंज के खाबो, हन हन के खाबो। त वो धफड़ा बजइया काय कहे, दिही तब तो खाबो। एती ल देख ना सुखबती, एती ल देख ना वो धफड़ा बजइया काय कथे काकी, दिही तब तो खाबो। ऊपर चढ़ाय बिना नइ बाजे, नहीं धफड़ा फूट जाही। दिही तब तो खाबे, दिही तब तो खाबे, दिही तब तो खाबे। त पातर कड़गी ऊपर कोती रहिथे, ते का कथे, फोकटे फोकट, फोकटे फोकट, फोकटे फोकट, हैं? ओ धक्का बर डमऊ वाला भारी डिंगहा रथे। हाँ, टाई बेल्ट लगाही, ऊंच कुर मइनखे, अउ ऊपर में टांग के रखथे, कुकुर मत डोहारे। ना गो कका, वो का कथे जानथस? लुरु पुटु, लुरु पुटु, लुरु पुटु, लुरु पुटु, लुरु पुटु। ये बाजा बजे वो पहिली जमाना में, ये नाचे भुला गे शिशुपाल। भगवान ले गे, दूसरा शादी होइस, हरन, तीसरा शादी। दिया न बाती न तेल नहीं है, काम चलावंव दाई जोजो, काम चलावंव दाई जोजो। ए दे आगे नवरात्रि, बइठे हंव दाई मैं हा रोज रोजो। ए दे आगे नवरात्रि, बइठे हंव दाई मैं हा रोज रोज। रोज ला रोज सुने ला। काबर एकर मुंह में खाइस नहीं है, डुअल भर बांचे। खाइस नहीं है एकर, दांत याने हाइस। सब झर गे, ते डुअल हे, बेस हे। या भर राम कका बर ताली बजाओ, पुराना गायक। रोवत हे। गरीब आदमी अपन लइका के शादी ला, गरीब आदमी अपन लइका के शादी ला जयमाला शादी करथे। कइसे करके हाड़ में हड्डी लग जाए भगवान, ओला वरन शादी केहे, वरन शादी केहे। दाई हो, शरण शादी, 16,000 भौमासुर के लड़की मन भगवान के शरण में चल दी। शादी करो कन्हैया, नहीं तो सुसाइड करेंगे। भगवान कृष्ण शरण शादी करे हे। पांचवा शादी काकी मरण, मरे बाद तोरो होही, मोरो होही, बइठे पूरा समाज के शादी होही। पांच ठन होगे बहिनी, छठवां शादी। आज के जवान बेटा मन ला, बेटी मन ला निवेदन करत हंव, आज के पढ़े लिखे शिक्षित युवा समाज ला निवेदन करत हंव, शादी करो तो अपने समाज में बिहाव करो, अपने गांव में बिहाव करो और अपने देश में रह करके पंडितों के द्वारा शादी किया जाता है, वो सात जन्मों का रिश्ता होता है, सात जन्मों का रिश्ता। बारात आना जाना होथे, दाई ददा के विचार रथे, वो सात जन्म के रिश्ता होथे बेटी बेटा हो। ये छठवां हे। सातवां शादी कभी बिल्कुल मत करना बेटा, जेला आज के भाषा में लव मैरिज कथे, कोई टिकाऊ नहीं रहा। ते कहाथस बेटी बेटा मन पढ़े ल गे हे, भान सोच पढ़े ल गे हे, पता चलत हे 12 ज्योतिर्लिंग के मन दर्शन करे। शादी हे। अब आठवां राक्षस लड़की को जबरदस्ती लेगो, कुचर कुचरी के शादी करो। बहिनी हो, शंकर भगवान के बिहाव के तैयारी चलत हे। लगे सवार सकल सुर, वाहन विविध विमान, होई सगुन मंगल शुभ, करहीं हर्ष गान। सियावर रामचंद्र की जय। चला एक बार आप सब ला एक बात बता।